देखी के पागल जवान भइल बा हो बाजार भइल बा। गाछी के फल रसदार भइल बा हो मजेदार भइल बा। साहब देवरा कहे पैसा ना बाड़े आवा लेला उधारे, पैसा ना बाड़े तनी दे दा उधारे, कहे देवर दुलारे ए भौजी हाई फल रसदार। और अभी सम्मान किया गया परम आदरणीय परम सम्मानित राम अवध यादव मास्टर साहब जी, जो पुत्र हैं प्रसेनजीत यादव जी के और प्रोप्राइटर हैं शिव बिल्डिंग मटेरियल करायल। पैसा ना बाड़े आवा दे दा उधारे, पैसा ना बाड़े तनी दे दा उधारे, कहे देवर दुलारे ए भौजी हाई फल रसदार रे। हो तू तो बोला तारा बोले जैसे बेंगे, हो तू तो बोला तारा बोले जैसे बेंगे, लेंगे लेंगे भौजी लेंगे लेंगे। वाह वाह। एक लाइन ई कोनो दुल्हन सज धज के बाहरा निकलल, देवर जाके सवाल करता नया नया पाली हो नहे लगौलू ओठलाली हो। नया नया पाली हो नहे लगौलू ओठलाली हो। का बात बाटे बतावा ए भौजी हमरा से तू आली हो। तब भौजाई कहे कि हमारी यारी आवत रे, हमारे दिलदार यावत रे।